में गजेंद्र भी हवय। गजेंद्र, आप ला मैं चर्चा करंव, काबर कि आप मन कलाकार भी हो, राइटर भी हो और फिल्म बैर भी आप मन लिखे रहे हो। आप ला लगथे कि जमीनी स्तर में का कमी इहाँ के कलाकार मन ला देखे ला मिलथे? काबर कि इहाँ के कलाकार मन इहें तो दो चार ठो फिल्म करथे, ओकर बाद में गंवा जाथे, ओकर मन के चिन्हारी नहीं हो पाए। जैसे कि सुभाष जी भी कहिन कि जमीनी स्तर में प्रशिक्षण नहीं मिल पाए, दो चार ठो पैसा मिल गए, पिक्चर कर लीन, वो कोनो भविष्य नहीं हो, कैसे ढंग से विकास करही? मैं पहली तो ये बताना चाहूँ, जहाँ तक मैं सोचता हूँ, कोनो भी प्रदेश के प्रादेशिक फिल्म जब चालू होथे, तो एक शौक ले चालू होथे। वो ह सबसे पहली पैसा कमाए के उद्देश्य ले फिल्म ला नहीं बनावे। वो देखथे प्रादेशिक स्तर में कि हमर आसपास जौन होवत हे, समाज में जौन होवत हे, काबर ना हमन, देखो, हमर यहाँ छत्तीसगढ़ में नाचा के परंपरा रहे हवय। हमर यहाँ मनोरंजन के साधन शुरू ले नाचा रहे हवय, रात भर नाचा होय, गांव के मनखे सकलावय, वो देखय। वही जगह ले थिएटर घलो हमर नाचा के ही रूप आय। अब फिल्म का हो जाथे कि एक टेक्निकली चीज हो जाथे, एमे टेक्निक ज्यादा रहिथे। अब वो कलाकार के आगू में ओतका जुआर दर्शक नहीं रहे, कैमरा रहिथे। तो मैं पहले तो ये कहूँ कि ये जौन क्रम है सन 65 ले चालू होइस हवय, कहि देबे संदेश के संग ले। हाँ। तो वो समय ले यह कोनो पैसा कमाए बर या उद्योग के रूप ले बर शुरू नहीं होय रहिस हवय, एक शौक ले शुरू होय रहिस हे। महूँ शौक में फिल्म बनाए रहे हूँ, सबसे पहली फिल्म महूँ शौके शौक में बनाए रहे हूँ। तो ये एक शौक ले चालू होय रहिस हे। तब ओखर बाद हमला का जरूरत पड़थे? अब भाई शौक ह एक बार होथे, दूसर पइत शौक नहीं होय। त दूसर पइत जन शौक करिथे तेन ह वो शौक ले आय चाहथे, आवक चाहथे। त सबले बड़े जरूरत हवय कि आज हमन अपन मन में शौक छोड़ के आय के माध्यम करन। बछर 2000 में हमर प्रदेश बनिस हवय। श्री सतीश जैन जी ह ओकर पिक्चर आइस हवय, मोर छइहां भुइयां, मोर छइहां भुइयां आइस हवय। त उही चीज ला अपन समाज के आसपास, अपन प्रशासन में जौन चीज होवत रहिस हवय, तेला लोग बाग देखिस। देखिस अउ ओकर मन में ये भाव आइस कि अरे भाई, ये तो उही चीज देखावत हवय जौन हमर आसपास होवत हवय। हाँ। नौकरी बर घूस दे लगत हवय, भाई भाई में लड़ाई होवत हवय। हमर यहाँ सबसे बड़े ये चीज रहिस हे कि वो आसपास हमर जौन चीज होवत रहिस हे, वोला हमला देखाइस, वो घटना ला। त ये ह लोगन अतका उमड़िन येला देखे बर, काहे वो हमर अंतस के चीज रहिस हे, हमर तीर के चीज रहिस हवय, वोला देखे बर लोगन उमड़िन अउ ये पिक्चर सुपर बम्पर हिट होइस। त वो एक व्यावसायिक रूप से वहू सोच के नहीं बनाए रहिस होही, मैं सोचता हूँ इसे। बिल्कुल गजेंद्र, आपकी जोन बात कहे, ओमा दू चीज बहुत अच्छा निकलिस। एक तो आदमी शौक बर बनाइस, लेकिन जब व्यवसायीकरण होथे,